कविर हृदय बारंबार आंदोलित हुए समाज रे किछि भी अनियमता तांको दृष्टि को आसिले केतेबेले मनर पक्षी निज इंतुड़ीशाला को उड़ी जाए तो आउ केतेबेले निज चाटशाली किंबा नईपटा काशतंडी फूलबण को उड़ी जाए खोजा को व्यतिक्रम रहिला केउठी। कवि गछ को पहाड़ को समुद्र को घास फूल काकर टोपा को गोटी गोटी करी पचारे आउ एक नुआ सकाळ आसबनी कि। पांचटी कविता आपण मानक पई आनिछंती प्रकृति प्रेमी कवि अजय कुमार पंडा, उपनिर्देशक वैषयिक शिक्षा और तालीम निर्देशालय कटक। कवितार शीर्षक गहिरी बिलर स्मृति। समुद्र खाली ता कथा उपरे थुए, ता घुंगुड़ी हस कांद परस्पर को कुहे भी दिएनी। प्रेमिक प्रेमिका को तो आदौ ना निज कथा कही हुए, गुरे तुरई करी थुए बेताए अलिंद। आईनारे मुह दिसे आउ काहापरी मन किंतु माने ना। मनर स्तब्धता किंतु आकाश को छुईथिबा से दीप को झुरे। अति निबिड़ मो स्वप्न मो रक्तर कलम चाही रहे गाँ को। बाईगभा अर्क कनियर बाड़मझी सरु रास्ता कड़े अजणा अछपा सेठी केही नुहंती चाहिंचंती मो गाँ बाटको। भासिया से गाँ मुंडर चकुलिया पंडा दुईंक मधुर ताल। हाथरे तंबा पात्र कांधरे छता बुड़ से कार्तिकर केंदरा सुर भजुकी ना राम नाम। पछरे पिलाए पागल आउ धुड़की गीत बेगियाल मोर कनकलतार स्वर। तालधाड़ी रे नाली टुकुटुकु साधवाणीर पादचिन्ह स्पष्ट। कौन शीत मुह संजर ओदा लुगारे ठाकुराणी आलती। किए केउ आड़े सब उड़ीगले चिन्हिमा को हुए आज भारी कष्ट। निरीमाखी स्मृति गहिरी बिलटी बुकुरे ता रखिछि एबे भी साइती। रखिछि एबे भी साइती। रखिछि एबे भी साइती। कवितार शीर्षक निशब्दर शब्द। से दिनटी थिला धड़ा पवित्र भरा गंगशिउळीर पालिंगी। हाथरे थिला छिंडा गुड़ीर सूता आउ कंकीर छिंडा डेणा। शुणिछि समुद्र फेराई दिए सबकिछि। फेराई दब कि मो कैशोर ओ यौवन, मो गुड़ी सूता कि कंकी डेणा। छाई परी बसी थांती नक्षत्र आलुओरे जह्न गला परे। निद्राहीन अपलक आखिपोता अंधार मो मुह को आउसी। ए देह गुंफा भितरे जेते शिलालिपि तांक राजुतीरे लुचंती सबु स्वप्न परी दूर कुहुड़ीर खोसणी रे खोसी। केड़े निस्तब्धता। कढ़ीरू मुकुली फूल को पूर्णता देवाकू आकाशर चुना चुना तारा थली पड़ी आखिर दहन पीड़ित। हेमाल उषुम लुह नदी शज्या परी बही जाए अधर को। समुद्र जुआर परी माड़ी जाए धोईनिए अळंधु अतीत। सबु हजिगलारू चेतना बइंसी बाजे आज गिरिकंदर रे। पानी देखे आकाश जह्न, तारा देखे पानी आईनारे। संध्या हेले तंटीरे लागंती सूर्य और तांको रक्तिम आभा। रास्ता सब खोली जाए बाड़ीपट द्वारू निशब्दर शब्द सुरे। निशब्दर शब्द सुरे। निशब्दर शब्द सुरे। कवितार शीर्षक प्रौढ़ गोधूली। प्रौढ़ गोधूलीर गुप्त विनिमय देखुचंती जणे अन्य को। लाल रंग जर्जरित पश्चिम आकाशरे ज्यामिति परिमिति। रूपसी नारीर लाल रंग साड़ी पिंधि चुमिजीव पृथ्वी को। जह्न चाहिछि बंकई कणई मिली जाइछि भानु सहमति। गोधूली गोधूलीर प्रेम एक अइंठा कागज ठुंगा परी। पड़ी रहे रास्ता कड़ अवर्जना परी तार मृत्यु पर्यंत। दुर्गंध बारी दूररू आसंती सांगुणा पल कर्कश रडी करी। केही जानिनी से रास्ता कड़े होइथिला प्रेमर निहत। सरी सरी आसिलाणी आकाशर गोधूली। जह्न दिसिलाणी जुआली खोली चासी गाइलेणी। कला कलेबर कन्ही घर को मु फेरिबी। धूली चढ़ा नथिला किछि हाथ पाहांताणी। घरे दिसुथिला
ପାହାଡ଼ ଶିଖର ଲାଭା ସ୍ରୋତର ଫୁଲା ଫୁଲା ନଈ। ହୃଦୟରେ ଅନେକ ଯନ୍ତ୍ରଣା, ପୁରୀ ଅଛି କ୍ଷତ ଆଉ କ୍ଷତରେ। ହୃଦୟ ଚିପୁଡ଼ା ରକ୍ତଧାରା ବହି ଆସେ କ୍ଷତମୁଖ ଧୋଇବାକୁ। ରାସ୍ତା ସବୁ ପଶି ଆସିଲେ ନିଜ ଘରର ବାରିପଟ ଦ୍ୱାରରେ। ଥିଲା ସେଠି ପକ୍ଷୀରାଜ ଘୋଡ଼ା, ଆସିଥିଲା ମୋତେ ସେ ନେବାକୁ, ଆସିଥିଲା ମୋତେ ସେ ନେବାକୁ, ଆସିଥିଲା ମୋତେ ସେ ନେବାକୁ। କବିତାର ଶୀର୍ଷକ ଗୋଟମା ରଥ। ଲକଡାଉନରେ ଯାଇଥିଲି, ସଟ୍ଡାଉନ ଫେରା ବାଟ ଓଗାଳିଲା। ସେ କଥା ନୁହେଁ। ଚୁଲି ପୋଡ଼ା ବାଇଗଣ, ଶୁକ ପାଇକା କେରାଣ୍ଡି, ତା ବି ନୁହେଁ। ଆଖିରେ ପଡ଼ିବ କି ଗୋଠ ବାହୁଡ଼ା ଗୋରୁଙ୍କ ହୋହାଲ୍ଲା, କାନ ଶୁଣିବ କି ଆମ୍ବ ତୋଟାର ଝଗଡ଼ା, କି ବିଲମୁଣ୍ଡ ପାଳଭୂତ ହାଣ୍ଡି। ସକାଳୁଆ ସୂର୍ଯ୍ୟ ଟିକେ ଭାରିଥିଲେ କି ମୁଣ୍ଡଟି ଛାୟାହୀନ ଥିଲା। ଜହ୍ନି, କାକୁଡ଼ି, ଝୁଡ଼ଙ୍ଗ ଲଟା ସବୁ ପୂର୍ବପରି ଥିଲେ ସଜେଇ ଲାଜେଇ। ସିନ୍ଦୁରୀ ଆମ୍ବ ଗଛଟି ମୁରୁକି ମୁରୁକି ଖାଲି ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ହସୁଥିଲା। ବର ଓହଳ ଡାକୁଥିଲା, ରଜ ଆସିଲାଣି, ମୋ ଦୋଳିକୁ ନେ କୋଳେଇ। ସମୟର ବଡ଼ଦାଣ୍ଡେ ବିସ୍ଫାରିତ ଆଖି, ଯେଉଁଠି ବି ପଡ଼ୁଥିଲା ଗୋଡ଼, ଦେଖା ଅଦେଖା କାମନା, ହତାଶର ଯେତେ ସବୁ ଦୃଶ୍ୟରାଜି। ବଣ କୋଇଲି କପୋତ ସବୁ ଉଡ଼ିଗଲେ ମୋତେ କରି ଉହାଡ଼। କ'ଣ ପାଇଁ ଉଡ଼ିଗଲେ? ସୂର୍ଯ୍ୟ ତ ଅଛନ୍ତି ଦିଗ ଦିଗନ୍ତଙ୍କୁ ଆଉଜି। ଦାଣ୍ଡରେ ମୋ ବୟସର ସଢ଼େଇ ଖେଳା ପିଲା ଧୁମ୍ ନାଚୁଥିଲେ। ରଜ ଆସୁଛି, ତାଳସଜ, ପାଚିଲା ଆମ୍ବ ସାଇତି ରଖିବାକୁ ହେବ। ଆଗକୁ ରଥ, ଖଡ଼ିକା ସିଲେଇ ଗୋଟମା ରଥକୁ ସେ ଟାଣୁଥିଲେ। ହଠାତ୍ ଆଖି ପଡ଼େ ଗୋଧୂଳିର ଆଇନାରେ। ପାଚିଲା ଦାଢ଼ି କଟା ହେବ, ପାଚିଲା ଦାଢ଼ି କଟା ହେବ, ପାଚିଲା ଦାଢ଼ି କଟା ହେବ। କବିତାର ଶୀର୍ଷକ ନଗ୍ନ ଝରଣା। ସେଦିନ ଯାଇଥିଲି ମୋ ନଈକୂଳ ବିଲହୁଡ଼ା ଝାଉଁବଣ ଡେଇଁ। ଆକାଶର ଗୋଧୂଳିର ରଙ୍ଗ ମିଶା ଆଗରୁ ଦେଖିଥିଲି, ତା ପାଣିରେ ମୋ ମୁହଁ କରିଥିଲି ଅଳି। ଦେ ତୁ ଫେରେଇ ମୋ କାଗଜ ଡଙ୍ଗି, ବର୍ଣ୍ଣବୋଧ କାଳି ଦୁଆତର ପାଣିଆ କାଳି। ସବୁ ନଦୀ ମିଶନ୍ତିନି ସମୁଦ୍ରରେ, ତୁ ବି ନୁହେଁ, ହଜିଛୁ ବାଟବାଲିରେ। ସବୁ ରାସ୍ତା ମିଶନ୍ତିନି ଚଉଛକରେ, ମୋ ଗାଁ ରାସ୍ତା ବି ମିଶିନି। ସବୁ ବାଦଲରୁ ଅମୃତ ଝରେନି, ତୁ କିନ୍ତୁ ଆଲୋରି ବାଲୋରି। ପ୍ରଦକ୍ଷିଣ କରିବି ତୋ ପଠା, ଭୁଇଁ ବରକୋଳି ଯିବି ମୁଁ ଆଣି। ଫେରାଇ ଦେବୁ କି ଅତ୍ୟାଚାରିତ ମୋ ରଫ୍ ଖାତାର ଫର୍ଦ୍ଦ। ଖାତା ଭିତରେ ଥିବା ଗେଣ୍ଡାଳିଆ ପର, କାଶତଣ୍ଡି ଫୁଲ, କଙ୍କି ଲାଞ୍ଜ ସୂତା ଧରି ଧାଇଁଥିଲି କୂଳେ ତୋର ବାହି ରକ୍ତ ସେଦ। ତୋ ସୁଅ ବୋହି ନେଲା ତାକୁ, ଥିଲା ଯେତେ ଘାସର ଜଙ୍ଗଲ। ସବୁ ମନେ ରଖିଅଛି ସେ କୂଳର ଧୋବିତୁଠ ପଥରଟି। ଛାତିରେ ତାର ଲେଖା ଅଛି ରକ୍ତାକ୍ତ ଅଦୃଶ୍ୟ କାଳିରେ। ଅଭୁଲା ଯନ୍ତ୍ରଣା କେତେ ସ୍ମୃତି ପରି ଲାଖିଯାଆନ୍ତି।